तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पास बहुत ही बढ़िया ब्रेड पकोड़ा बनत हवय। और यहाँ पे आप मन देख सकत हो, आलू चिप्स में मस्त लाल मिर्ची के चटनी के साथ जबरदस्त लगथे संगवारी हो। तो जैसे कि एमे आप मन देख सकत हो, यहाँ बनात हे भैया जो ये मन, कैसे लगत भैया? बने लगत हे। कब से आप मन के यहाँ पे ठेला लगे हुए हैं? ये 25 साल पुराना ठेला है। 25 साल पुराना, बाप रे। और का का बनथे यहाँ पे? यहाँ पे आपके आलू भजिया है, समोसा है, मंगूड़ी है। हाँ। तो आप मन एक बार बताना, ब्रेड पकोड़ा के टेस्ट कैसे है? मस्त है। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला लेके आया हूँ अपन कवर्धा के रायपुर नाका, यानी कि ठाकुर देव चौक, जहाँ पास आप मन ला मिली संगवारी हो जबरदस्त टेस्टी और स्पाइसी मंगोड़ी, समोसा, मिर्ची भजिया और ब्रेड पकोड़ा। तो चलो आज आप मन दिखाबो संगवारी हो कैसे बनाथे तेला, वो कतका भीड़ रहिथे ओ पास तेला। तो बने रहना आप मन हमर वीडियो के अंत तक। तो संगवारी हो, ये हरे आप मन ला लेके आ चुके हन हमन हा रायपुर रोड में। यहाँ पे देख सकत हो रायपुर नाका में, और ये जस्ट सामने में संगवारी हो ठाकुर देव चौक, यही पास हवे संगवारी हो। वो ठेला वाले भैया जो है, बहुत ही छोटे ठेला है, लेकिन बहुत ही ज़्यादा फेमस हरे और बहुत ही ज़बरदस्त यहाँ पे स्पाइसी समोसा, भजिया, मंगौड़ी और मिर्ची भजिया है, आलू चिप्स है, ये सब यहाँ पे मिलथे संगवारी हो। तो आप मन देख सकत हो, बहुत ही ज़्यादा यहाँ पे भीड़ भी बने रहिथे, जैसे कि आप मन ला दिखत होही यहाँ पास, ये देख सकत हो। तो चलो अभी बातचीत करथन और का का बनाथे ओला दिखाथन। तो ये कब से हरे ठेला यहाँ, कब से लगे हुए है, वो सब चीज़ ला आप मन ला बताबो संगवारी हो। और कैसे ब्रेड पकोड़ा बनाथे, कैसे समोसा बनाथे और कैसे रुपये प्लेट लगाथे, वो सब ला आप मन ला दिखाबो। तो यहाँ पे आप मन देख सकत हो, बहुत ही प्यारा सा छोटा सा ठेला जरूर हरे, लेकिन बहुत ही ज़्यादा यहाँ पे भीड़ रहिथे। जैसे कि आप मन अभी देख सकत हो, यहाँ पे ग्राहक बने हुए हैं, ये देखो। शायद चलही भैया। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पास बहुत ही बढ़िया ब्रेड पकोड़ा बनत हवय। और यहाँ देख सकत हो आप मन, कढ़ाई में मस्त तलत हवय, देख सकत हो गरम गरम ब्रेड पकोड़ा। और यहाँ पे बहुत ही बढ़िया आप मन देख सकत हो, हमार ठाकुर देव चौक रायपुर नाका के पास बहुत ही बढ़िया ठेला में मिलथे संगवारी हो। और यहाँ पे देख सकत हो पूरा तैयारी हो चुके है। और ये तरफ बनात हवय, ये दे बेसन में लगा के यहाँ पे डालत हे संगवारी हो, ये देख सकत हो आप मन ये तरफ। और यहाँ बहुत ही ज़्यादा भीड़ रहिथे, ग्राहक तो कंटिन्यू बने रहिथे। जैसे कि ये तरफ आप मन देख सकत हो, यहाँ देखो आलू चिप्स है, मंगोड़ी है, समोसा है। यहाँ पे देख सकत हो आप मन, तीन चार प्रकार के चीज़ यहाँ पे बनथे। और खास करके यहाँ पे देख सकत हो मंगोड़ी जो है, छोटे से ठेला है संगवारी हो, लेकिन बहुत ही ज़्यादा भीड़ रहिथे। तो आप मन ये तरफ देख सकत हो, यहाँ पे आप मन देख सकत हो आलू चिप्स में मस्त लाल मिर्ची के चटनी के साथ जबरदस्त लगथे संगवारी हो। तो जैसे कि एमे आप मन देख सकत हो, यहाँ बनात हे भैया जो है, ये देख सकत हो आप मन, बहुत ही प्यारा और जबरदस्त स्पाइसी। और ये तरफ देख सकत हो आप मन, ये देखो। का चीज? ब्रेड, ब्रेड ना, ये आलू चिप्स है। और यहाँ पे देखो, खाना खात खात भगत यहाँ पे लइका मन, यहाँ देख सकत हो, ये देखो। और ये चौक में एकर कारण बहुत ज़्यादा भीड़ रहिथे संगवारी हो, यहाँ आप मन देख सकत हो। और ये देखो मस्त है भैया मन, कैसे लगत भैया? बने लगत हे, ये देख सकत हो। तो बने लगत हे वही यहाँ पे बहुत ही बढ़िया बनथे। और ये अपन जस्ट ये देख सकत हो संगवारी हो, ठाकुर देव चौक के जस्ट सामने में आप मन ला ये ठेला में मिलही जबरदस्त ब्रेड पकोड़ा है, आलू चिप्स है और मिर्ची भजिया वगैरह है और समोसा, मंगोड़ी, ये सब चीज़ आप मन ला बहुत ही कम दामों में यहाँ पे मिलही। 10 रुपये से स्टार्ट है यहाँ पे प्लेट, जितना के खा सकत हो यहाँ पे मिलही आप मन ला, बहुत ही टेस्टी स्वादिष्ट। ये देख सकत हो आप मन, छोटे से ठेला जरूर है संगवारी हो, लेकिन बहुत ही जबरदस्त बनाथे। जैसे कि आप मन ये पास देख सकत हो, ये हरे ब्रेड पकोड़ा और वहाँ पास देख सकत हो भैया अभी तलत हवय, ये देखो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यही वो ठेला हरे जहाँ पे बहुत ही जबरदस्त मंगोड़ी आप मन ला मिलथे, जेकर नाम हरे महाराज जी मंगोड़ी वाले के नाम से पूरा कवर्धा में फेमस हरे। आप मन देख सकत हो, यहाँ पे 10 रुपये प्लेट से स्टार्ट है संगवारी हो। 10 रुपये में आप मन हर चीज़ खा सकते हो। यहाँ पे देख सकते हो, जितना के लेना है वो सब आप मन ला यहाँ पे मिलही। तो यहाँ पे मिलथे बहुत ही बढ़िया ब्रेड पकौड़ा और ये मंगोड़ी जो है समोसा, 10 के दो समोसा मिलही यहाँ पे आप मन ला। मिर्ची भजिया है, आलू चिप्स है, ये सब चीज़ मिलथे। तो देख सकते हो आप मन, यहाँ पे भीड़ भी बने रहिथे कंटिन्यू, काबर कि ये जो है फेमस है संगवारी हो और चौक के पास है, तो भीड़ भी बढ़िया बने रहिथे। तो चलो फिर अभी भैया से बात करथन हमन दुकान वाले। संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये भैया जो है, ये दुकान वाले। तो भैया, आप मन बताओ, मतलब कब से आप मन के यहाँ पे ठेला लगे हुए हैं? ये 25 साल पुराना ठेला है। 25 साल पुराना, बाप रे। और का का बनथे यहाँ पे? यहाँ पे आपके आलू भजिया है, समोसा है, मंगोड़ी है, मिर्ची भजिया है, हाँ, हाँ। ब्रेड पकौड़ा है, हाँ। भाटा भजिया है, सब मिक्स मिलते हैं। अच्छा, तो यहाँ पे आप मन देख सकते हो, ये सब चीज़ यहाँ पे मिक्स पूरा बनाथे। और कैसे, मतलब रेट कैसे कैसे देते हो आप मन? रेट मतलब 10 रुपए से स्टार्ट है, अपन जितना खा सकते हैं आदमी, 10, 20, 50, हाँ, जैसे पार्सल ले जाना है, खाना है। और चटनी स्पेशल में का है? और चटनी स्पेशल में मिर्ची चटनी है लाल वाले। हाँ। और ये टमाटर चटनी है बढ़िया। अच्छा, तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, जैसे कि ये टमाटर की चटनी हरे, यानी कि कढ़ी बोल सकते हैं आप मन। और ये जो है लाल चटनी मिर्ची के, बहुत ही बढ़िया है। यहाँ पे देख सकते हो, ग्राहक भी कंटिन्यू बने रहिथे। और ये देख सकते हो आप मन, छोटे से ठेला में बहुत ही सुंदर तरीका से यहाँ पे आप मन देख सकते हो, सभी प्रकार के आप मन ला यहाँ पे मिलही संगवारी हो। ये देख सकते हो, जैसे कि ये मंगोड़ी है, समोसा है, आलू चिप्स है, और ये देख सकते हो ब्रेड पकौड़ा। और यहाँ पे भीड़ भी बहुत बढ़िया रहिथे, जैसे कि आप मन अभी देख सकते हो यहाँ पे। तो आप मन एक बार बताना, ब्रेड पकौड़ा के टेस्ट कैसे है? मस्त है। मस्त है, हाँ। बढ़िया लगथे। हाँ, हाँ। हाँ, तो यहाँ पे देख सकते हो, बढ़िया है, ग्राहक मन भी बढ़िया पसंद करथे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये जो दुकान हरे, 20-25 साल से ऊपर हो चुके हैं। यहाँ पे हवय अपन ठाकुर देव चौक के जस्ट सामने में, रायपुर नाका में संगवारी हो, आप मन देख सकते हो, जहाँ पास आज आप मन लेके आए हरन। यहाँ देख सकते हो ये दे, और ये जो है बहुत ही बढ़िया मंगोड़ी, समोसा, मिर्ची भजिया यहाँ पे बहुत ही बढ़िया स्पाइसी मिलथे। और जैसे कि आप मन देख सकते हो, ये तरफ ग्राहक भी फुल बने हुए हैं और ये तरफ, हाँ, बहुत ज़्यादा स्वादिष्ट है। जैसे कि ये भैया बतात हुए, बहुत चलथे यहाँ पे करके, तो एमन यहीं खाथे संगवारी। और भीड़ भी आप मन देख सकते हो, बहुत ही पुराना कहे जाए, मतलब ठेला हरे, बहुत ही पुराना ठेला है। आप मन देख सकते हो, यहाँ पास भीड़ भी उसमें बहुत ही ज़्यादा रहथे, जैसे कि अभी आप मन ला मैं दिखाऊँ ये दे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये रहिस हवय मंगोड़ी वाले, जहाँ पे आज आप मन ला हमन लेके आए रहे हन, जेन हवय संगवारी हो रायपुर रोड ठाकुर देव चौक में। बहुत ही ज्यादा फेमस हरे, कम से कम 25-30 साल हो चुके हैं ठेला ला, और बहुत ही ज्यादा भीड़ रहथे संगवारी हो। जैसे कि आज आप मन ला हमन दिखाएन, तो आप मन अगर यहाँ पे खाए नहीं हो तो एक बार जरूर आके खा के देखना संगवारी हो। मात्र 10 रुपये प्लेट से स्टार्ट हवय। आप मन ला जो भी खाना रही, आप मन ला 10 रुपये में यहाँ पे मिल जाही संगवारी हो, और जितना के खाना रही वो सब आप मन ला यहाँ पास मिलही। तो संगवारी हो, ये हमर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना, बेल आइकन ला दबा देना। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।